presented by निखिल बेदर्दी ऑफिशियल। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिलते नजर दिल राती के चुरावेला, राती के चुरावेला, राती के चुरावेला। मिलते नजर दिल राती के चुरावेला, पायलवा के दीदी सपनावा में आवेला, देखी के फिगर पूरा पागल बनावेला। पायलवा के दीदी सपनावा में आवेला, देखी के फिगर पूरा पागल बनावेला। पायलवा के दीदी सपनावा मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। बस जब आती है दिल को रुलाती है, दिखा की जवानी पानी मुँह से छुड़ाती है, जवानी पानी मुँह से छुड़ाती है। बस जब आती है दिल को रुलाती है, दिखा की जवानी पानी मुँह से छुड़ाती है, छुड़ाती है। मीठी मीठी बोल के बातों में फंसावेला, बातों में फंसावेला, बातों में फंसावेला। मीठी मीठी बोल के बातों में फंसावेला। पायलवा के दीदी सपनावा में आवेला, देखी के फिगर पूरा पागल बनावेला। पायलवा के दीदी सपनावा में आवेला। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। केकरा से कहीं अपन दिल के परसनिया, राजा राजा धनी बढ़ल बड़ परसनिया, राजा राजा धनी बढ़ल बड़ परसनिया। केकरा से कहीं अपन दिल के कहानिया, राजा राजा धनी बढ़ल बड़ परसनिया, परसनिया। निखिल बेदर्दी के खूब पोल्हावेला, खूब पोल्हावेला, खूब पोल्हावेला। निखिल बेदर्दी के खूब पोल्हावेला। पायलवा के दीदी सपनावा में आवेला, देखी के फिगर पूरा पागल बनावेला। पायलवा के दीदी सपनावा में आवेला। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।